आजेरो जे कार्यक्रम छ, आर्णी रेणुका मंगल कार्यालय, अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापू भारत रत्न, गोर समाजेन भजन कीर्तन असे शिकायवाळो आणि घरोघर पचायवाळो, काना कोपरारे माई जायवाळो, असो एक हमारे लाडके बापू, वो आपणे नागोराव जाधव, मालेगाव, राजेगाव, जिल्हा बीड, ये बापूरो स्वागत करिये। असो म जाहीर करू छू, विनंती करू छू। आणि बापून विनंती करू छू, ये कार्यक्रम सुरुवात करणू करन। हेलो। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धि सद्विचार देवाळ, आस माँ जगदंबा देवी, माँ सरस्वती सती माता, बापू सेवालाल महाराज, सामद दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक आणि हमारे पिता आला सिंग, माता झापी माता आणि आपणो सेरो ओळखीरो सारी बंजारा समाजेन भजन कीर्तनेरो छंद जतेती लागो असो गुरु रे हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा। आणि आजेर जे कार्यक्रम सीडी भाग जे आपणे समोर म सुरुवात करू छू, दर साल आपणे समोर म वेगळे वेगळे भाग देर प्रयत्न करू छू। येत्या नवमी निमित्त 15/4/2016 माई नवीन भाग सेवालाल महाराजेर लढी म आपणे समोर देर प्रयत्न करू छू। ये सालेर माई सुद्धा 2016 माई तीन भाग मारे सामती आपणे सेवा म सादर कीधो छू। पहिलो भाग भजन करो तम नर नारी, वेळ जारी जारी, पहिलो भाग। दुसरो भाग सती सामतेरो जत जय जय चाल छ, भाव भक्तू घर झेंडा झुल, ई दुसरो भाग। तिसरो भाग आजेरी 65वो भाग। ई जो आद खरोखर मने एक आनंद वाटच। जना कर्नाटक, आंध्रा, मराठवाडा, खानदेश, बाहर सुद्धा, दुबई समय सुद्धा तम जना बडे प्रेमेती फोन करो छो, बापू, मा हमने तमार जतरा भाग निकळे ओतरा देमेलो, हम तमार भाग खरोखर एक आवडीती प्रेमेती सांभळा छा। जना तमार हनु सांभळताळे हमने आनंद वाटच। मेरे भाइयो, करताणी तम हमारे नेहमी एक आशीर्वाद कृपा रखाडियो, असे तऱ्हे म प्रार्थना करतो हो, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा लोका। सेवालाल महाराज की जय। दत्तात्रेय महाराज की जय। माँ जगदंबा देवी की जय। पवन सुत हनुमान की जय। सेवालाल महाराज की जय। सती सामत की जय। गुरु प्रेमदास महाराज की जय। ओ मेरे भाइयो, आपणे समोर रेदो रेदो रे विश्वास आवा बोत सेवादास। रेदो रेदो रे विश्वास आवा बोत सेवादास। रेदो रेदो रे विश्वास। तन मन धन ती ध्यान लगावो, सेवारो वे जावो। भाव भक्ति ती प्रेम जिव्हाळा ती गुण वोरो गावो। तन मन धन ती ध्यान लगावो, सेवारो वे जावो। कार्यक्रम। अरे विश्वास ऊ सेवादासेरो स्वरूप छ, जिव्हाळा ऊ ओरो स्वरूप छ। ये वात खरे आये सारू, आपणे माई निर्माण वे सारू भगवानेरो चिंतन करणो, आजे लोकुरो संकेत करणो। वा, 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 वा। आहो, विश्वासेती सात्या करलो छी तो तमारो काम। वाह, वाह, भाई, वाह, भाई, वाह, भाई, वाह। काळ कंटक दुःख हटा जा, असो सेवारो नाम। हो, हो, हो। धन्य भक्तुर विश्वास, हजारो कोसेती पैदल आवच। बापू सेवालाल महाराजेर नामेती ओन धक्को लागेनी, ओन काळ कंटक सुद्धा बाधा कर सकेनी। आसु शक्ति निर्गुण निराकार ऊ तो रोम रोमेमा भरो। श्वासोश्वास आरो आरो ऊज रूप वोरो। हो, हो, हो। मेरे भाइयों, जना एक जागा भक्त लोक भगवानेन पूछे, ए भगवान, तू कतरी छी, तारो ठिकाणो कत छ? जना भगवान को भक्त लोकुन, अरे मार ठिकाण ती जाग छ। कत? संत तेती देव, देव तेती संत। ऊ एक ठिकाण, दुसरो ठिकाण, म तो मंदिर मस्जिदेम छू। जना भक्तरेन केलाग, भगवान, ऊ तो भाटार मूर्ती छ, ऊ तो इटेर मंदिर छ, ओ माई कू काई? अरे हा, बरोबर छ। ऊ जो मूर्ती छ, जना तम वो मूर्तीन तम धोको छो, जना प्रगट कत वच? तमारे हृदय माई, तमारे हृदय मा प्रगट करे सारू मूर्ती छ। ऊ जाण, तमारे हृदय मा जाण करने सारू मूर्ती छ। असे तरेर म दी ठिकाण छू, दी ठिकाण छू। ई ध्यान रखाडो। अरे संत तमने तारच, संत तमने वाट बतावच। आहो! अनुभवेती खात्री करलो केरो ज्योतिराम। चारी धामेरो धाम तीर्थ चिंतन एक नाम। हो, हो, हो। हमारे शिवलाल नाईक पानपोई, औरंगाबाद, येरे सामती हमार भजन मंडळीन 50 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। और मेरे भाइयों, विश्वासम फलदायकम करतानी अनुभवेती खात्री करलो केरो ज्योतिराम। चारी धामेरो धाम तीर्थ चिंतन एक नाम। हो, हो, हो। भाइयों, अब विश्वास, विश्वास केना के, पण विश्वास तयारी वच केती। म लढीरे आंग दी भजन म सुरुवात धावा करतानी। ओ मेरे भाइयों, विश्वास तयार वच कती। जना संत के, अरे करा रे बापानो साधन हरी छे। जना हम नाम चिंतन करिया, जना वो ऑटोमॅटिक होती तो जिव्हाळा निर्माण विये, जो जमीनेम बी नाक दिया, ओन जिव्हाळा ओलावा मळगो, अंकुर फुट जावच। जो हम भगवानेर नामेन जिव्हाळा लगा दिने, वो तो विश्वास निर्माण हो जावच, अन वो पाये लग जावच, अन वो देवेरो स्वरूप छ। करतानी। हो, हो, हो। ये कॅसेटेरे माध्यम वाते माईती आपण से घर घर सांभळेवाळ छा, करतानी आपण उपयोगी वात म आपणे समोर म बोलेर प्रयत्न करू छु। तमारो सेवक सेरे सामुती म वो सेवालाल महाराजेन, बापू सामंत दादान, दत्तात्रेय महाराजेन, व याडी जगदंबा देवीन, मा सरस्वती सती मातान, सेर गटे गटेर माई वसेवाळेन म प्रार्थना करू छु के भगवान, मार भक्तजनेन सेन आची बुद्धि द, आची। दुर्बुद्धि काढ द, दुर्बुद्धि। काढ द। आची बुद्धि रो ज्ञान भर द बाबालाल, दुर्बुद्धि काढ भगत र। आची बुद्धि रो ज्ञान भर दे। आची बुद्धि रो ज्ञान भर दे बाबालाल। आची बुद्धि रो ज्ञान भर दे। ओहो! अरे भगवान कन काई मांगेरो? अरे हमेन, अरे एक मनक्या घर दी मजली माडी छ। ओर कन सोनो चांदी पिसा छ। पण वो सोनो चांदी पिसा समाळेवाळ संतती छेनी। पण हमार दी मजली माडी काई कामे? सोनो चांदी पिसा काई कामे? करतानी हमार 3.5 हातेरो देह। आची बुद्धि रो ज्ञान भर दे बाबालाल। एवढा भला जीवन हमनेन अनमोल पडो। अरे भाई, हमार कन सद्बुद्धि जर न विये, सद्विचार न विये, एवढा भला जीवन काई कामेरो। हमार विपरीत बुद्धि अविनाश काळ। करतानी हमार जीवनेर महत्व कळ करतानी। आची बुद्धि रो ज्ञान भर दे बाबालाल। आहो, हम अज्ञानी पामर बालक। तारे नामेती मारा जाग। मळे जलमेरो ईद करा दे बाबालाल। आची बुद्धि रो ज्ञान भर दे। हम जायवाळ छा, हर मनक्या समोर मरण छ, हमारो हित हमेन कळेनी, हमें माया संसार प्रपंचे माई। हम डुबान करतानी तारे सामू, तमार सेवकेर भगवाने सामू धावाच। आची बुद्धि रो ज्ञान भर दे। आची बुद्धि रो ज्ञान भर दे। आहो, माया मोह माया रे ओ माई। अरे भाई। आंग पाछ सुचेनी रे काई। वा, वा, वा। तारे नामे मा मन रंगा दे। आची बुद्धि रो ज्ञान। तारकन हम दुसरो काई मांगेवाळ छा। एके ठिकाणी तो संत के, अरे जे जे दिसे ते ते नासे। हे जत्राती आखी ती वस्तू दिसावाळ छ, हे नाश वेवाळ छ। हम धन माया दौलत अरे से लार छोडन जायवाळ छा। मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। करतानी हमार जीवनेरो हित हमेन कळा दे। आची बुद्धि रो ज्ञान भर दे। आहो, तार करतारी कर दे सदया। वेळ माळी न जावा वाया। गटे गटे मा ज्योत जगा दा। आची बुद्धि रो ज्ञान भर। हम याडीन बाटीन मांग्या, याडी कतेती मांग देवाळ छ। अरे हम भगवान सामू धावाच न करिया, हमारे कृपा खूब है। करतानी ओर सामू धावा करो, प्रार्थना करो। अरे ई वात सद्बुद्धि मळगी नी, से वात ऑटोमॅटिक तार जय जय वेन लग जावच, जय जय वेन लग जावच। करतानी तार करपारी कर दे सदया। वेळ माळी न जावा वाया। गटे गटे मा ज्योत जगा दे बाबालाल। आची बुद्धि भावी भक्त, मार याडी भेनो, अरे भजन कीर्तन तमाशा नव्हे, आचरण भाचरण वात नव्हे, येरोर वरालो नव्हे। अरे भजन 13 कोटी पाप कट जाए, भजन करे एक घडी रे राम। तमारा दुखे पर दवा, कुविचारे पर दवा, भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। अति बुद्धिरो दाना। आहो, तार भक्तेरो तुझी आधार। दीन दुखीरो तुझी सागर। ज्योतिरामेन सेवा। अति बुद्धिरो ज्ञान बर। अरे बाल बचार क्यू याडी बापेन जावच, जना समाजेर क्यू, अरे साधु संतेन जावच रे। अरे बायरुपियान आयनी, नकली वाळेन आयनी, ई फक्त साधु संतेन आवच। बुडत आहे जन देखवेना डोळा, म्हणून कनवळा येत असे करतानी ओ भगवाने सामू प्रार्थना धावा। अति बुद्धिरो ज्ञान बरद। अति बुद्धिरो ज्ञान बरद बाबाला। आहो, तार भक्तेरो तुझी आधार। दीन दुखीरो तुझी सागर। ज्योतिरामेन सेवा गळाद। अति बुद्धिरो ज्ञान बर। असे तरेर तमार सेवकेर बापू सेवालाल महाराज, सामत दादा, देवी देवता पांडुरंग, बजरंग बली, याडी जगदंबा, महासरस्वती सती सामू धावा करतो हुओ, तो आपणे समोर म दी भजनेम स्तुती कीदो। आपण जे भाग सुरुवात करेवाळ छा, पीरेर बदलेर माई, पीर बली, पीर बली, जना सेवादास महाराजेन सोबते माई रेर बाद, जना हा वेगळे वेगळे भाग देर प्रयत्न कराचा, आपल्याला नोंद रेणो, कल्पना रेणो, इतिहास आपणो जतन रेणो, करतानी हम आपणे समोर ठळक ठळक एक विचार मांडेर प्रयत्न कराचा। जना वो पीर बली सेवादास महाराजेर सोबते माई हमेशा र, आणि ओन कहू, सेवालाल, ए बापू, मन तार कन रे द, मन तारे कन? तार सेवा माई रे द, तार सेवा माई। तू की जगो म काम करी काम। हनु पीर बली, वो हमेशा सेवालाल महाराजेन क, सेवालाल महाराजेन। पीर बली केरो काई मन रे दा सेवा माई कन करल। कन करल सेवा जय वेवाळो छ। पीर बली केरो काई मन रे दा सेवा माई। ओ हो हो, पीर बली केरो काई मन रे दा सेवा माई। पीर बली केरो काई मन रे दा सेवा माई। हमारे श्री प्रकाश राठौड़, MESEB engineer, MESEB engineer Arni, एरे सामती 101 रुपया हमारे भजन मंडळीना आशीर्वाद, धन्यवाद सर। मेरे भाइयों, ज्यांनी साधविला दोन्ही, त्याच्या एवढा नाही कोणी। अब देखो, दोन्ही, दोई वात एवढी कर्मचारी आणि भगवानेर नामेरो छंद। वा वा। अरे आपण तो जायवाळ छा, इथो जे जे दिसे इथो नासेवाळो छ। असे तरेर ओर सामने हमारे भजन मंडळीने 101 रुपया आशीर्वाद। ओ साथोसाथ हमारे पृथ्वीराज गोपाल चव्हाण डोळंबा एरे सामने सुद्धा 20 रुपया आशीर्वाद। हमारे विनोद चव्हाण फार ओन आवड असो हमारो विनोद आरणी एरे सामती सुद्धा 100 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। पीर बली केरो काई मन रे दा सेवा माई। आहो, जना, म जना गुलबर्गा सामू गो, कर्नाटके सामू। जना वोडी एक माहिती दिने बापू, गुरुवर प्रेमदास बाबा जो एक भजनेर गाथा काढो, जो तम एक काढ जाओ। म को कोनी, गाथा काढेर काई गरज छेनी, बापूर गाथा छ, मन काई काढेर गरज छेनी। भाइयो, जना वो काई कच मन, बापू कोनी। अरे आप खूबसे भजन सांभळे, पण आ तार समाजेर माई इतिहास रे जायवाळो छ। प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, अरे समाजेर भूषण छ, समाजे माई जोडी छ, तमार विचार। पीर भली केरो काई मना रे दासेवा माई। हो, हो, खरोखर पीर भली सरीक वात। जना वो कच बापू, जना म ओनेन को मन खर्च लागच खूब। जना वो केलाग हम तोन हम सहकार्य कराचा। ये बाबतेर माई हमारे शिवलाल नाईक, पानपोई औरंगाबाद, हमारे जगन नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योति नगर, हमारे नागोराव जी, हमारे श्रीराम पटल्या, आप सहित कर्नाटक, आंध्रा, मराठवाडा समती, खरोखर एक आशीर्वाद। ऊ गाथा, ऊ भजनेर पुस्तक। पीर भली केरो काई मना। हमारे सकाराम नाईक, हमारे माणिक, ये शेर सामुती मन जना एक आशीर्वाद मळो। भाइयो, अन वंदेर उद्देश एकच, अरे तम हम जायवाळ छा, अरे ई लिखाण रेवाळो छ लार, आवाळ पिढी वाचेवाळ छ। करतानी धन्य की भगवान तमार आशीर्वाद की आमनेन सेवार संधी। करतानी मेरे भाइयो, मन रे दे पगे कन तारो काम उकरन। गावा कोनी केन लाऊ म करन। कोनी करो म बडाई। पीर भली केरो काई मना रे दासेवा माई। हमारे वसंतराव आचारम तांडा ओर सामती सुद्धा हमारे एन कार्यन आशीर्वाद मळो। मेरे भाइयो, चार वडती जना ई धावना, जना ई मन करो, कोनी कोनी भगवान तमार घटे घटेर माई छ। खरोखर हमनेन जो सेवक बणायो, पुजारी छा, हम तमार पुजारी छा। जना आवो माऊलीन काचा, ए माऊली, हमार मुखे माईती समाजेर हित चिंतक बोला, अगो आचरण बाचरण मत बोला, तन पास मत करा, मार समाज मुखे माईती बार खून निकळ, असे तरेर ये वाणी माईती वाणी उतारच। करतानी धावा, पीर भली केरो काई मना। पीर भली केरो काई मना रे दासेवा माई। हमारे राजूदास यादव डोळंबा, एरे सामती 11 रुपया। हमारे गोपाल चव्हाण डोळंबा, एने सामती सुद्धा 11-11 रुपया आशीर्वाद। भाइयो, आपण तो आता छा, पण कॅसेट सारी चारी वडी जायवाळी छ। ई नाम, अरे मर जाया, पण नाम जिवंत रे जायवाळो छ। करतानी मन रे the पगे कन तारो काम करेन। अरे भाई वाह। कोनी केन लाऊ म करन। कोनी केरो म बडाई। पीर भली केरो काई मन रे दासेवा माई। जना पीर कच ना, ए भाया, सेवा भाया, मन तार पगे कन रे द। जो काम वो कोनी, ऊ काम म करन लायू, ई मार खात्री छ। करतानी, छेटी कर मत मन, मन रे द तारे कन। हात मार होतायान तोन दूचू म बचन। काळो खाऊ कोनी का नाही मना रे दासेवा माई। पीर भली केरो काई मना रे दासेवा माई। ए भाया, पीर कच, मन छेटी मत कर, म तोन तार सेवा माई मन रखाड, हनु सेवा सांभळे बाद, जना बापू सेवालाल काई कच, ए पीर, तू मार वात सांभळ। तू रे ध्याने माई पीर केरो म काई। तू समजला वोई सेवालाल तोन साई। छेटी छेनी तू का नाही। पीर भली केरो काई मना रे दासेवा माई। पीर, तू काई काळजी मत कर। अरे म तार आवच कन छू। फक्त तू ध्यानेम रखाड, म तोन केरो जको वात, तू जो, तार ध्यानेम रखाड। हनु मन तोन मारो वरदान छ। हनु सेवालाल महाराज केर बात, पीर दे वरदान सेवा नेमीरो ध्यान। सेवालाल कन मन, सेवा भलाव कन मन, सेवार करू काम जान। हा, बोल भाई बोल। कर चिंतन ध्यान वोई बना। सेवा भाई कर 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 सेवा रो। पीर भली केरो काई मन रे सेवा माई। कर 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 सेवा रो जय। पीर आशीर्वाद लेताणी चलो गो। आणि नेमी चिंतन सेवा बापू, ओर ध्यान कुणसो, मन बापू सेवालाल महाराज कना आकारिये, सेवालाल बापू मन कना हाक मारिये, ओरो काम म कना करियू, असे तरेरो ओ पीरे नेमी ध्यास, नेमी ध्यास। पण एक दन काई, दारी सेवारी ला देणी, जाग जाग पाहल देताणी। कीर्ती सेवारी वेताणी, अवतार हुआ ताणी। हा, बोल भाई बोल। धन्य धन्य जरा वोई मन। सेवा भाई कर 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 सेवा जय। पीर भली केरो काई मन रे सेवा माई। कर कर। एकदा गम्मत काई वेगी, जना सेवादास महाराजेर लदणी आपा बदू पुरा भिला कारभारी, ये नात्या वडत्या, से सोबत लेताणी, असे तरेर लदणी जाती जाव, जाती जाव। पण एक दन काई वेगो, बापू सेवालाल महाराज दुखियान सुख देरो, दुखियान सुख देरो, जे मांग जकोण वात पूरी करतो जारो, पूर्ति करतो जारो। असे तरेर सेवालाल महाराजेर लदणी माई चमत्कार वेतो जारो, चमत्कार। वेतो जारो। ई कीर्ति चारीवडी फेलगी, चारीवडी। फेलगी। फेलेर बाद असो छेनी संत कती ओर आजे बाजा शक्ती। वा, वा, वा। सारी दुनिया मा कीर्ति मा जगदंबा साती। ए बोल भाई बोल। ओर मुखे मा भलाई। ए बोल भाई। पीर भली केरो काई मन रे सेवा भाई। जना सेवालाल महाराजेर कीर्ति चारी खंडे फेलगी किंवा सेवादास महाराज सरीको संत छेनी ओर खरोखर ओर जिभे पर जगदंबा देवी छ, तुझे वात के जकोण सक्सेस वे जाव छ। असे तरेर कीर्ति चारीवडी फेलेर बाद पच काई बदू हापा पुरा भाई ले सोबतेरे माई। लदणी साथ लेना वोई जातो देते, जारो देते देते छाई। ज्योति रामेरी गवाई। पीर भली केरो काई मन रे सेवा माई। हो, से असो दरबार लेताणी बापू सेवालाल महाराज पाल पचड़ा देते देते जत गावडी ढोरून चारो मळ, पाणी मळ, असे तरेर छावणी देता देता, पण मात्र ओर कीर्तिर वाहवाई सारी जगेर माई, सारी जगे माई। दुखियान पारो, दुखियान पारो। सुखी दुखीन पारो, सेवा साई उवेरो। सुखी दुखीन पारो रे, सेवा साई उवेरो। सुखी दुखीन पारो रे। वा, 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 वा। सेवा बापूरी कीर्ति सामळ लोक दर्शनेन जारे। ए वा भाई, वा भाई, वा। नरेरी तो नारी बणायो गुण ओर गारे। हो, हो। ऊ बापू सेवालाल महाराजेर कीर्ति। अरे ऊ नरसिंह बादावत। डुंगर्या छोरान फेट्या काचळी पेराताणी बापू सेवालाल महाराजे कन लेगो आणि बाई छ करताणी, वांजडी छ करताणी बाल बच्चा मांगो। ओन बापू सेवालाल महाराज आशीर्वाद देनाको आणि आशीर्वाद देर बाद अरे वो नरेन नारी बणानाको। अवडा संत सारे समाजेर माई ई कीर्ती। दोघे दोघे ना बारो सेवा जाई उभेरो, दोघे दोघे ना बारो सेवा जाई उभेरो, दोघे दोघे ना बारो सेवा जाई उभेरो। आहो! असो चमत्कारी आयो अवतारी सेवा गोरू माई। भायारी तो लदेण जारी लोक केरे काई। असो चमत्कारी, अरे बंजारा समाजेर माई वेगो। या वार्ता जायेर बाद में, पण एक दन गम्मत काई वेगी। एक वेतुडू वायान गो तो वायान। अब वेतुडू वायान गो, पण वो वेतुडू मरगो। बस काई? वाया माई वेतुडू मरगो, संकट याप वेगो। वा भाई वा, भाई वा। कूं करा कसो करा जागेर जाग रेगो। भाईयो, वायारो मंडप वेतुडू जकोड़ अब वाया लागेवाळो, उतरा माई वेतुडू मरगो, वेतुडू मर जायेर बाद में संकट पड़गो, से लोग बेटे अब कूं करिया, कसो करिया, अब छोरी तो नुदरेगी, वाया माई कवड़ा विघ्न आगो कवड़ा, पछ डाये डाये लोग बेटे, विचारवंत लोग बेटे, अब काई करा? बलावलेरियान पूछावो ना सामळणारे जरा। विचारवंत डाये डाये लोग बेटे आणि ओरेन गेला, अरे वेतुडू सोबत लेरिया रेतो तो, आणि वेतुडू कूं मरो, ओन बलाव, ओन आपण पूछा। असे तरेर विचारवंत लोग बेटे, अब काई रे करा? बलावलेरियान पूछावो ना सामळणारे जरा। बलाय वो लेरियान, आणि वो लेरियान कच, अरे भा, तू वेतुडू सोबत रेतो तो, वेतुडू मरगो, कसो वेगो, का वेगो? जना लेरिया काई कच? सामळो भाई, पूछू तमेन, वेतुडू केतो तो मना। वा, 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 वा। सपने माई मसोब आव जाऊ जाताना। जना लेरिया कच हात जोड़तानी, देखो भा, मन नेमी ऊ वेतुडू केतो तो कि मार सपने माई मसोबा आवच, अन मन जतान जावच कि म तोन एक ना एक दन ले जाऊं छु। मन हानू केतो तो, कोण ऊ वेतुडू, असे तरेर ऊ लेरिया। सामळो भाई, कूछू तमेन, वेतुडू केतो तो मन। सपने माई मसोब आव जावा ऊ जाताना। सामळो कोनी, मानो कोनी, मार काई चुक। वा भाई वा, भाई वा। ज्योतिराम सेवक तमारो देरो जाऊ हाक। ऊ म ओन को की बरं तू मत जोम, तोन जना मसोबा कच सपने मातानी, तो वाटेती जोम, ओवडी जोम, अन कुण कच वेतडू, पण ऊ लेरिया कच, पण वेतडू मानो कोनी, म ओर काई करू? असे तरेर ये पंचमुळांग लेरिया केनाको, लेरिया। केनाको। पछ अब काई करिया, काई? करिया। काई संकट मोटो वेगो, वेतडू न मसोबा कादो तार। काई संकट मोटो वेगो, वेतडू न मसोबा। ओ, काई संकट मोटो वेगो। काई संकट मोटो वेगो। आजेर कार्यक्रमेर माई हमारे प्रमुख मंडळी जे बाहर गामेती आये जको, हमारे शिवलाल नाईक पानपोई औरंगाबाद, हमारे सकाराम नाईक, वडवणी भैंसतांडा जिला बीड, हमारे माणिक राठोड वडवणी भैंसतांडा जिला बीड, हमारे श्रीराम पाटील लोणावळा जिला बीड, हमारे जगन महाराज नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योति नगर जिला जालना, हमारे नागोराव, राजेगाम जिला बीड, हमारे वसंत आचाराम तांडा, जिला निजामाबाद, और साथों साथ हमारे अमर सिंह यादव नाईक आचाराम तांडा जिला निजामाबाद, और साथों साथ हमारे बलिराम महाराज उकली, और साथों साथ हमारे बगाव जिला यवतमाळ, और साथों साथ आजेर कार्यक्रम में कैसेटेर में उपस्थित हमारे प्रकाश जी राठौड़, MSAB engineer, मुक्काम हली वाशिम, मेरे भाइयों, उपस्थित है। और सोबत सुद्धा हमारे विनोद चव्हाण आर्णी। काई संकट मोटो वेगो। नाने मोटेरो रे डळा डळा। काई आई अशी वेळा के, काई आई अशी खोट वेळा। बडा उलटी माई रे। काई संकट मोटो वेगो। उजी सुद्धा आजेर कार्यक्रम में हमारे उपस्थित सती सामंत दादा भजनी मंडळ डोळंबा, हमारे लक्ष्मण चव्हाण, नामदेव चव्हाण, राजूदास चव्हाण, मनोहर चव्हाण, गोपाल चव्हाण। नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमीला मेळा। काई संकट मोटो वेगो। जना लोक रेन केला, अरे आप गराळो करेती कुजमी है, ऊ वेतडून लाव, झाड उलटी पकडागो, मरगो, वेगो, आप लाव, लातानी ओन मंडपे मेल दिने। अब कसो करा, काई करा? लाये वेतडून घर वटान। वैदू भोपान लाये बलान। बोल भाई बोल। देख हात नाडी देख भडो। काई संकट मोटो वेगो। जतरा प्रयत्न करे, ओतरा प्रयत्न किदे। वेतडू लाये, वैदू भोपान लाये, हात नाडी दकाळे, ऊ केनाको, काई जीव छेनी, वेतडू मरगो। काई केरी, काई केरी विलाज चालेनी। दिटे चोक सती पूजताणी। बोल भाई बोल। कुकडो बोकडो वारन बेगा। काई संकट मोटो वेगो। वैदू भोपा, दोन चोका चपकी काई करे जकोण किदो, कुकडो बोकडो वारन फेको, पण काई फरक पडेनी, काई फरक पडेनी। अहंकार वेगो रे वायाम। लास मरदारी पडी मंडपेमा। जागे जाग तेवार रेगो। काई संकट मोटो वेगो। अब तो लास मरदारी पडी वेगी मंडपेर माई। अब काई करो छो, तू करो छो, जना पछ काई, एवढे होती लोक घाटे आये, आणि ओररेन के लागा, अरे भा, अरे मरदार तो लास पडी छ, पण कोई केरे बायारी न देणी। सौभाग्य बाई मांग अगाड़ी लोक रेन केलाग, अरे, अरे, ऊ नरेन नारी बणायेवाळो बापू सेवालाल महाराज ओर लदणी जारी छ, लदणी जारी छ। खरोखर आजेरो योगायोग छ, आपण हानू करा, वो बापू सेवालाल महाराजेर दर्शनेन जावा, दर्शनेन। चालो, चालो रे जावा, दर्शन लेताणी आवा। से मंडळी बेसताणी विचार करताणी कच, बाईन सोबत ले जावा, जाताणी पगू पडावा। मांगणी मांगा दिये आशीर्वाद ओसो घडावा, सेवा संत मोटो, संत मोटो रे, मांगा जीवदान ओरे कना होटो रे। सेवा संत मोटो, संत मोटो रे, मांगा ओरे कना जीवदान होटो रे। हो, हो, हो। चालो, अरे, बाईन सोबत ले जावा, ओर दर्शनला आणि ओन पगू पडावा, ओर कनती आशीर्वाद मांगा। सेवा संत मोटो। हो, हो, हो। मन भजने माई सहकार करेवाळ मंडळी, मेरे भाइयो, चला म हर कॅसेटेम कूचू। अरे जना भाई भाई देखाचा, बाप बेटा देखाचा, गंजपार जागला बी है, दारूर जागला बी है। पण धन्य तमारो आशीर्वाद, याडी बापेर पूर्व पुण्याई, गुरुदेव माऊलीर आशीर्वाद, मार लार बोलेवाळ मार बेटा छ, बेटा छ। सेवा संत मोटो। हमारे दूसरे नंबरेर भाई परसराम चव्हाण महाराज, वो साथोसाथ हमारे भतीजो ओंकार दास चव्हाण, हमारे मनोज मोटो बेटा, दूसरो बेटा मुरलीधर, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक आणि पोतो गणेश, शुभम, सरदाबाई, उत्तम आणि सक्षम। ई तमारा आशीर्वाद छ मेरे भाइयो, बडाई कोनी, बडाई कोनी। सेवा संत मोटो। हो, हो। हमने ढोलकी वादेन सुद्धा नेहमी हाके प आयेवाळ हमारे खरोखर, हमारे मुरली चव्हाण आरंभी आणि योगेश ढाकुर्डी तांडा, वो सुद्धा सहकार्य करच। वो सुद्धा हमारे केशव भगत वनोली, ई सुद्धा हमन सहकार्य करच। तो मेरे भाइयो, हा, करताणी खरोखर एक तमार कर्मा छ। सेवा संत मोटो। हो, हो, हो। असे तरेती बाईन झल्लेगे, गामे माई से लोक घळताणी पच काई सेवारी लदेणी आना समोर हात जोडन। बाई पडी पगे जाना सेवा वरदान देना। अमर जोडा वाडोरी आशीर्वाद देणारा सेवा संत मोटो। सेवा संत मोटो। हो, हो, हो। आजेर कार्यक्रम माई सुद्धा हमारे सुधाकर चव्हाण मोरवाडी, जिला यवतमाळ ई उपस्थित छ। और साथोसाथ हमारे अंबादास जाधव वनोली, वो सुद्धा उपस्थित छ। तो मेरे भाइयों, सेवा संत मोटो। सेवा संत मोटो। जाताणी बाई बापू सेवालाल महाराजेर पगेम पडगी। अन पगेम पडते बरोबर बापू सेवालाल महाराज ओन आशीर्वाद दच की जो तार अमर जोडा वाडो रिये, अमर जोडा वाडो रिये। हनू केते बरोबर जना लोक ओन कच, जना बापू सेवालाल महाराजेन केरे लोक, केरे लोक, केरे लोक हात जोडना, बाईर वेतलू माराना। आई तारे चरणेना तू दिनो वरदान। पडी वेरी लास मरदारी मंडे बाबेना, सेवा संत मोटो। पण बाईर तो मालक वेतडू मरगोच। वो मंडपेर माई वाया, वाया ना आयो जकोण, ओर मरदार लाश ओ माई पडी छ। तू तो वोन वरदान देना को। पछ ई कुकाई हनु केते बरोबर ऊ सेवालाल महाराज जगदंबा देवीन हाक मारच। हा, हाक मार, हाक मारो सेवा देवीन, काई संकट लाना। ए बाबा! म तो दिनो वरदान, वोरो वेतडू मरना। वा, वा, भाई, वा, भाई, वा। अमर जोडारी करना, आशीर्वाद देला सेवा। सेवा सदा मोठा। हो, हो, हो। असे तरेती जना देवी सेवादास महाराज देवीन कच के, ए जगदंबा याडी, मा, ए याडी, म तो वोन वरदान देना को, ओ वेतडून अमर जोडावाळो री करताणी, ई तो कवडा संकटे मन लान के नाम पाळना की, म तो मार मुंडे माईती वाणी चलीगी, वाणी चलीगी। अब कू काई, हाक मारो सेवा देवीन, काई संकट लाना। म तो दिनो वरदान, वोरो वेतडू मरना। अमर जोडारी करना, आशीर्वाद देना, सेवा सदा। सेवा सदा मोठो। जना देवी कच सेवान, ए सेवा, ठीक छ, काई हरकत छेनी। तू ओन आशीर्वाद देना को, अमर जोडावाळो री करताणी, तरी हरकत छेनी। पण तू एक बात मान, काई? देवी केरी सेवान, मसोबा जीवालेना। बलावो पीरेन, लावा जीव छोडाना। ओरे सेवा कोनी जमा, बला पीरेन रा सेवा सदा मोठो। सेवा सदा मोठो। सेवा, ए सेवा, अब ई बात, अरे वो पीरे से जम्यावा छेनी, पीरेन बला, अन ऊज लाव तो जीव छडान। एवढू तो पीर बापू सेवालाल महाराजेर वाट देखरो, की मन सेवालाल कना बलाव, मना काम कना कर, ओरो काम कना करू, असे तरेती जगदंबा देवी सेवालाल महाराजेन केते बरोबर, ऊ सेवालाल महाराज, हाक मारो, हाक मारो सेवा पीरेन, उभा रे गो उआना। तू तो हात जोडना, काई संकट जाना। वेतडू बाईरो मरगो करना, जीवा दुनाला। सेवा सदा मोठो। हो, हो। पीर आताणी हात जोडताणी उभरे गो। बापू का काई काम आडगो? जना ऊ कच का रे, ऊ मसोबा, वेतडूर जीव चल्ले गो, कोण तू ढूंढन ला, ढूंढन ला। असे तरेत हाक मारो सेवा पीरेन, उभा रे गो उआना। वाह, वाह, भाई, वाह, भाई, वाह। तू तो हात जोडना, काई संकट जाना। ए वाह, भाई, वाह। वेतडू बाईरो मरगो ला ढूंढना। सेवा सदा मोठो। हनु केते बरोबर पीर मारो उडान आणि वो मसोबा कन चलो गो। मसोबा कन जायेर बाद पछ काई? ऊ मसोबा वेतडूरो जीव गोक मेलो, जीव गोक मेलो। वो जीवेन मसोबा जीव गोकना पीर लायो खेचना। बाता बात पडना, हाक मारो पीर सेवाना। केरो सेवा मसोबान खबर दाना सेवा। सेवा सदा मोठो। आणि मसोबा बाता बात, बाता बात पडतानी ऊ जीव छोडायो। बापू सेवालाल महाराजेन धावा किदो आणि बापू सेवालाल महाराज कच मसोबान, खबरदार, वेतडू जीवंत वेगो, सेवा संत पावागो। सीता आवागो, सेवार जय जय वेगो। बोल भाई, बोल भाई, बोल। मेरो ज्योतिराम धन्य शक्ती सत्य ना जागो रा सेवा। सेवा सदा मोटो। असे तरेरो पीर बली ऊ बापू सेवालाल महाराजे नेहमी केतो तो जो कोण एक दन ओरो काम किदो, बापू सेवालाल महाराजेरो वचन पूर्ण किदो। असो असे तरेरो बापू सेवालाल महाराज ए बंजारा समाजेर माई फार मोटो संत की धन्य बंजारा समाजेरो भाग्य, धन्य समाजेरो भाइयो, करतानी ओर नामेर चिंतन करो, चिंतन। सद्बुद्धि मळच, सद्बुद्धि। बाबालाल तारे नामेती दुःख टरेरा, भीमारो धन सोमा। बाबालाल तारे नामेती दुःख टरेरा, भीमारो धन सोमा। बाबालाल तारे। बदल करू मेरे भाइयो। जना एके ठिकाणी संत कच, सूत बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। अरे बी जमीनेम आचो पेरो, ओर झाड आचो वच, जो तमार 3.5 हातेरो एक बी, एर माई भगवानेर नामेर बी, तमेन सद्बुद्धि सद्विचार मळच। वाह भाई वाह, भाई वाह। सद्बुद्धि सद्विचार मळच नामेती। जो कोई तार दावा कर तर जावा भावेती रा। आयेवाळे पिढीन ज्ञान शिकाओ, आचो मार्ग बताओ मेरे भाइयो। करतानी सद्बुद्धि सद्विचार मळच नामेती। जो कोई तार दावा कर तर जावा भावेती। भाइयो, अरे आपल्याला कळे सारू हजारो पुरावा छ। जना समुद्रेम सेतु बंधन किदे, नामेती तरगे, नामेती तरगे। तू तमने आमने माया संसारेमाती तरन जाय सारू। अजब शक्ती, अजब दान। ए, अजब शक्ती, अजब माया, मीठो नाम बाया। नाने मोठे जीव जंतु बरसे पर तारी छाया। आशा वाळेरी आशा पुरायो संत देवा साई। तन मन धनती हाक मार कोनी हार आई। थोडा उमरी चालो जाय सेवा देता बोलो। कोई बोलो। दुख हटायेवाळो परमात्मा छ। पण शेवट शेवट मनी केर छ, एक बात ध्यानेम रखाडी चाये आपण। तुका म्हणे आसू दिले, पथ विना वाया गेले। करतानी अलबलादी टाळो तम खावजो, ते दिन जावजो। अलबलादी टाळो तम खावजो, ते दिन जावजो। अलबलादी टाळो तम ओरे मायरी तमार भलाई, शिव करेरी वे जावा कमाई। केरी चुगलीती घर मत बाळजो। ई मंत्र आपण ध्यानेम रखाडी चाये। आज काळेर गरज छ मेरे भाइयो, नतर आपण देशे देशे मातानी बर्बाद न वा। हमारी कोईतरी ठाली पाली ठेस पुरी मत न वा करा। फालतू ऊंचा पद ठाली वातेती, तुका पातळे जावा हातेती। निंदा बदी केरी मत तम करजो। ये भक्ती लक्षण छ, भक्ती लक्षण। ये बात हम जर ढूंढन छेटी वेगे की हमारे एक प्रकारे भक्ती वे जाव छ, भक्ती वे जाव छ। करतानी फालतू ऊंचा पद ठाली वातेती, तुका पातळे जावा हातेती। निंदा बदी केरी मत तम करजो। फालतू जिद कामा देनी, केस राग लगाय बिना रेनी। ई वात ध्याने माई आय दो। अगाऊ काळेरो छ र घर, ज्योतिरामेर सणलो पुकार। आता जोडला दोघवना। भाग नंबर 65 आपणे समोर जवळपास वेगो असो म जाहीर करू छू। तो मेरे भाइयो, जवळपास वेगो असो म जाहीर करू छू। ज्योतिराम महाराज बनवली, महाराष्ट्र राज्य, ज्योतिराम महाराज बनवली, महाराष्ट्र राज्य, जेन कार्यक्रम चाये छ बंजारा सेवा सेना, ओर नंबर लिखलो, 09922545373। विजय बार लिखलो, डायरी लिखलो, डायरी लिखलो, ज्योतिराम महाराज बनवली, महाराष्ट्र राज्य, जेन कार्यक्रम बलायेर छ, हेलो। बंजारा संस्कृती सामळेर छ। हेलो। 09922545373। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।